तुमन कोन हो जी? हमन ह बड़ धुरिया ले आवत हन भैया, 10 किलोमीटर ला, एकर गोड़ फ्रैक्चर हो गे, देख न तिही ह, एक रात बर सुते बसे के ठिकाना दे देते। मैं तुमन ला कइसे जगह दे दंव यार? चोर चिहार के एक तो बहुत किस्सा चलत हवय। कइसे बात करथस यार, ते हमर चोर चिहार रहितेन त अइसने खटखटा के आतेन कही दरवाजा ला, ओती पर्दा ल कूद के नइ आ सकतेन, बता दिए ला। ले आवा बइठव, पानी लात हंव। ए कइसे आदमी भैया, चोर चिहार के अता ना पता, हमन चोर अन तहू ल नइ जानत हे। चल भैया, सुते रह बसे के ठिकाना दे दीच, एक आध कन माल मिल जाए, बहुत माल हे, बन जाही बात ह। अउ का ते एक्टिंग करथस, निकोल बने रही ना, तो चल दीच, चल। आज सुते बसे के ठिकाना मिल गे भैया, मन का सुबह ले उठन का, तेना सोना चांदी हम मिली, धर के भाग देबो, ठीक हे? हाँ, हाँ, ले अभी चल कलेसुप सुत। आज तो बढ़िया माल पा गेन भैया, मोबाइल अउ चार्जर। गरीब हे तइसे लागथे भैया, सोना चांदी नइ रही, चल डाल, डाल, जागे गड़बड़ हो जाही निपोर। तो सुबह अलग हो गे हवय। चल। लेकिन एक सेकंड। चल, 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 जल्दी चल। ए तता। सारे, तुही मन ला मैं ह सरन दे हंव, मोरे घर म डाका डालत हव बे। गड़ियाबो सारा मन ला, चल तो। नहीं भैया, ए भैया, तोर सामान ला। सामान ला त लेबेच करहूं, पहिली तोला धर के आहूं सारा। सारा मोरे घर में चोरी। ते बे, हाँ? अतका झन मारन गा। चोरी करहूं त मारहूं नहीं, मारा रे मन। मार रे को, मार रे को।